नाम नमस्कार और लॉन्चिंग की तैयारी में होने बानी सब 2 बज गल बा रात तैयारी अभी कर बहुत बृहद लॉन्चिंग लॉन्चिंग प्रणाम नमस्कार। और देखिए आज हमने के थी 20 तारीख में घुस गल ना जी, रात के 2 बजे 20 तारीख है ना एकदम नहीं देख ली 2 बजे रात के 2 बजे था, मैंने 19 के रात में 2 बजे था तो 20 और 3 बजे वाला शाम बाबा में देखिए, गाना के 3 लॉन्चिंग बजे भी बा। हाँ 3 पौने 3 देखिए जेपी देखा 20 होता के है सवेरे और गाना के लॉन्चिंग भी बा। हम शंकर भाई गरे बंसन यहाँ के कंपनी एसएमएस एसएमएस एंटरटेनमेंट से इंटरटेनमेंट अच्छा हाँ एसएमएस इंटरप्राइज के बहुत इंटरप्राइज ना एंटरटेनमेंट एसएमएस इंटरटेनमेंट के बहुत बहुत शुभकामना। और ये बहुत सौभाग्य बाटे कि आज एक नया जोन बाटे कंपनी लॉन्च हो रहल बाटे और वो भी बिहार में हो रहल बाटे, पटना में हो रहल बा, जेमे भोजपुरी संगीत के, गीत के, सिनेमा के, कॉमेडी के बहुत सारा चीज़ के बढ़ावा मिली। और हम चूँकि कलाकार बानी तो हमरा ओर से बहुत खुशी के पल बाटे। ऐसन ऐसन लोग जौन बाटे आज आके और बताई ये चीज़ के जौन बा आगे कर रहल बा, खातिर आपके बहुत बहुत शुभकामना। सबसे ज्यादा तो बाबा की कॉमेडी खातिर कोई नहीं से ध्यान देते, लेकिन यहाँ के कॉमेडी पर ध्यान दिले। हाँ और में बाबा के सबसे बड़ा कॉमेडी भी शुरू अब बाबा के सबसे बड़ा योगदान बा पवन बाबा है कि को बाबा कौन कॉमेडी नहीं पर जानत हमने है खाली जग ध्यान में देवे कभी नहीं। संकट मोचन नाम हाँ है ना। ये हमने खाली संकट मोचन बनी साथे हमने कहते ना ये पूरे भोजपुरी खाती है ना। कहीं राउर जौन बा गियर सब कोई से फंसो, मिल गई थी, अगर मतलब। गियर फसल बा तो 1 नंबर लगाई है हनुमान गियर में। और देखिए पता लगल कि आज शूटिंग चलता जेपी भाई की है। हाँ तो हमने के 2 बजे से इनवाइट करे खातिर भी कि सब लोग शाम के 5 हाँ बजे शाम के 5 इकट्ठा बजे होए। जौन बाटे आज ही हाँ आज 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 शाम के 3 5 बज बजे। गए और 14 घंटा टाइम बा। कुछ बोलबो? नमस्ते प्रणाम, हमें एक्ट्रेस प्रीति राज और हमने के शूटिंग पे बानी सन। हाँ रात के बज गइल बा 3। 3 भोर के। ठंडा ठंडा 7 डिग्री बा। हाँ ये देखी तो शूटिंग करे में बड़ी तो ठंडा बाबा के देखी लागत मफलर बावे ठंडा के दिन अब बज गइल बा 3। हाँ वाह ई हगीतकार के पावर। हाँ काल काल एथी में हमरा एथी मीडिया में बोले के बा एगो चीज पवन जी के बारे में। ऐसन बा पवन बाबा के बारे में एगो चीज बोले के बा जौन अभी हम खोलब ना, लेकिन काल काल बोले कब बोल हाँ काल खा के बोलब। वो हमरा गाना के बारे में यहाँ के बोले रवा भेद मत खोली। चलिए सर। और सब लोग के राम मंदिर बना था अयोध्या में, एक सबको शुभकामना बा। एकदम बहुत शुभकामना बहुत और सबको के जय जय सिया राम, ये टाइटल हमने का जय गाना श्री भी राम। लॉन्चिंग बा। जय श्री राम। जय श्री राम, जय जय सिया राम।